कइसे? ये काय तोर रोज रोज के गाड़ी पोंछई? पहिली तो बेटा कभू जनम जात म नी पोंछत रहेस, तो आजकल बहुत गाड़ी पोंछई चलत तोर। बाबू, आज नहीं तो काली मोर अकिल खुलना ही रहिस। ते कतेक मरे जियत ले मोला पाल पोस के बड़े करत हस, अउ मोर हर शौक ला पूरा करत हस, त मैं तोर गाड़ी ल नहीं पोंछ सकों बाबू? ठीक हे, मोला त समझ में आ गे, लेकिन ये तोर घेरी बेरी के हार्न बजई, तेन मोर समझ के बाहर हे। ओ, मैं ए पाय के बार बार हारन ला बजात हों, काबर कि तोला मालूम चल जाए कि तोर बेटा तोर गाड़ी ल पोंछत हे। नहीं, कुछ तो गड़बड़ हे। महूं तोर बाप हों बेटा, मोरो अपन जमाना के बहुत बड़े एक्सपीरियंस हे। राजा। का होगे? अच्छा, तो ये हे एखर गाड़ी पोंछई। अब समझ में आइस साले ला। ते कॉलेज जाबे ना, त सर ला बता देबे, मोला आज कॉलेज आए म थोड़ा लेट हो जाही। त ते त जाथस ना अभी? मैं अभी नहीं जा सकूं, काबर कि मोर साइकिल पंचर हो गे हे ना, ओला बनाए बर लेगहूं। अरे, वो तो मैं 2 मिनट में इंचे बना दूं। पंक्चर इंचे बना देबे? ओकर बर तो साइकिल स्टोर जाए ला पड़ही ना। अरे, नहीं लगे, हमर घर में पंचर बनाए के पूरा सामान हवे। हमर घर के साइकिल, मोटरसाइकिल पंचर मैं खुदे बनात हूँ। ते रुक, मैं लेके आवत हूँ। का होगे? हाँ, जा बेटा, काखरो टूरी के साइकिल के पंचर बनाना परम कर्तव्य होथे। का बाबू, तहू ह ना। आई, हमर राजा का करत हे जी? पंचर बनात हे अपन गर्लफ्रेंड के।